का रे सत्या, कुछ एक्सीडेंट भई रहल ऐसे सुनन में आइल। तू ठीक बड़ा ना? भैया जी, रवा कहले रहनी उदय मूर्ति से फाइल लावेला। वो कैसन फाइल रहे? हे, वो पूछे वाला तू कौन हुए रे? कैसन फाइल रहे हमके मालूम होके के चाहिए। वो सब ऊंचा लेवल के बात बा। काम कैला, पैसा से मतलब रखा और आगे बढ़ा। ये उंगली कैल भैया जी का पसंद नहीं है। फाइल में का रहे हम पूछता नहीं। ए भैया जी के धमकी देत बड़ा तू? हाँ? अब ये टाइम से उदय मूर्ति के लक्ष्य सहित सत्या के लक्ष्य बा। वो जे लोगन के कटघरा में खड़ा करे के चाहत रहे, उस सबहन के हम सजा दिला के रहब। उससे पहले हम मरब ना। भैया जी, ये उदय मूर्ति के मरले बा। हम एक खबर पुलिस के दे देता नहीं। अगर वो अंदर जाई तो हम सब के अंदर जाए के पड़ी। चुपके से अपन आदमी भेज के होकर पीछा करा। प्रणाम माँ जी। के बड़ा तू लोग? का माँ जी, पहन के खाकी वर्दी, मुंह हो पेट के साथ आके खड़ा बानी। हमरा देख के नहीं के पता चलत कि हम के बानी। किस विषय के बारे में आइल बड़ा? वकील साहब के केस के सुराग ढूंढे खातिर हम स्वामी आइल बानी। और पेटू भी आइल बा। लेकिन पुलिस तो सब कुछ चेक करके चल गई बा। विजय मूर्ति साहब चेक करेला भेजले रहे। हम चेक करी। हाँ। है? सारा कागजात इधर बा। भगवान तो हर भला करे। कारे सत्या, तू फाइल ढूंढे आइल बाड़े या इनका श्रद्धांजलि देवे आइल बाड़े? चल फटाफट अपन काम कर। ए, कुछ मिलल का? 4 छिपकली 3 कॉकरोच मिलल। हेलो, मिसेस उदय मूर्ति हियर। भाभी, हम विजय मूर्ति बोला था। हाँ बोली भाई साहब। का गायत्री स्कूल गई? हाँ चल गई भाई साहब। आप डॉक्टर का दिखावे गई रही। का बोले कुछ ना, डॉक्टर? दवाई दे ले और खाए के बोले रहे। और तो कुछ और तो कुछ ना। अरे हाँ भाई साहब, राउर भेजल दुगो पुलिस घर में चेक कर रहा है। हमार भेजल गई? हाँ वो ये बोलस। देता नहीं भाई साहब। हाँ माँ जी। रउआ लोग से बात कर। विजय मूर्ति सर लाइन पर बा। ना, तू बात कर लो। वो बड़का साहब बा ना। हमार तो लग गई। हेलो सर, हम अटैक अलवर बोल रहल बानी। कौन अलवर बे? सही पहचान ली रहुआ। विजय मूर्ति साहब बगुला बाड़े। हमरे से होशियारी करत बड़ा। हम इनकाउंटर विजय मूर्ति है। हमरे हाथ पड़बा तब बैंड बजा दे। क्या हुआ तू दोनों? हमार ज्यादा प्रशंसा ना करी सर, हम तो अपन फर्ज निभा रहल बानी। रास्कल, हमके का एड़ा समझेला? फोन भाभी के दे। माँ जी बोले फिल्टर कॉफी देता नहीं। हम ही कहली कि रहुआ काहे के तकलीफ करता नहीं। हम समझली रहुआ लेके आई। सर डांट रहल बाड़े। हाँ। प्लीज फास्ट। गाड़ी घुमा भैया के घर चलब। तू वही रुका, हम आवता। कोनो जल्दी नहीं के सर, काम खत्म करके हम रवा के बाद में फोन करता नहीं सर, रखता नहीं। हमरा खेत बा कि तत्काल ई नंबर सेवा में नहीं खे। सत्या सत्या, वो विजय मूर्ति पलट के ही आ रहल बा। तो है के जो निकाले के बाद जल्दी निकाल, फिर एस्केप हो जाए। अब तक कुछ हाथ में लागल। अगर हाथ लगे ना तो सही सलामत हम घर ना पहुंचब। ऐसे भी वो टेंशन पार्टी बा। ऐसे भी फोन पर हम गलत बोल दे रहनी। यमराज के रूप धारण करके आ रहल बा। हम का करी? अरे तू का बजा रहल बाड़े? हम कहाँ बजा रहल बानी? डर से हुए बज रहल बा। ये 2 व्हीलर स्टैंड के टोकन बा। पीछे वीबीआर लिखल बा। आगे से क्या रहल बा तोरा मालूम बा? जल्दी चला, जब भी हुई बाद में देख लेवल जाई। चला चला जल्दी चला। चला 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 चल चल जल्दी कर जल्दी। कॉफी ले ली। कॉफी? ये कॉफी? हाँ माँ जी, वो TN 2949 गाड़ी उनकरी गाड़ी बस। अभी गाड़ी कहाँ बा? कुछ मालूम बा? नहीं बता सर, वो बार रिपेयर करे के पड़े। आधा टाइम तो गैरेज में ही रहेला। वो मरे से 10 दिन पहले से ही ऑटो से ही जात रहे। अभी वो गाड़ी के बारे में चला, लेट हो रहल बा। स्टेशन में भी काम बा, कल आके देख ले। अब इलीमा जी, इलीमा जी। अरे राउर हाथ इतना काम काहे रहल बा? शुक्र बा माँ जी। कॉफी में नहीं, हमार बॉडी में थोड़ा भी लेट हो जाला तो हमरा ऐसा हो जाला। चल रे सत्या, जल्दी चल चल चल। अबे चाबी तारे पास बा, निकाला ना। हाँ, हमरे पास बा चाबी। अरे हमरे पास तो रहे। लगा था पेट झटक गई। निकाला ना। आ गई का चाबी ना रे। पुलिस जीप आ गई। इनकाउंटर विजय मूर्ति आ गई बा।
अरे एकर हाथ लगली तो गोली मार दी। ये सब तोरे वजह से भइल। तू तो हाथ से स्टार्ट कर देते रहले, अभी पैर से तो स्टार्ट कर। स्टार्ट नहीं हो रहल बा। अच्छा 1 मिनट रुक सत्या। आए तू स्टार्ट करे वाला बाड़ा का? नहीं स्टॉप ए, करे वाला धुरंधर बनी। स्वामी। ए रोका रोका गाड़ी रोका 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 गाड़ी रोका। ए रोका देवा पे चढ़ा देबे का रे। ए उतर गाड़ी से। के बाड़े तू के? ए गाड़ी देख के समझ में ना होता का पुलिस? तू पुलिस बताइबा हम विश्वास कर ले। अब ऐसे ही दो टोपरी बोल बोल के 8 घर में चोरी करके भाग गइलस। ओकरे ढूंढे खाती हम दोनों आइल बानी। तोहके देख के लगा था कि तू बहुत बड़ा दादा बाड़े। चल नीचे उतर। देखा हम हो पुलिस हई, वो चोरन के ढूंढ एहिजा आइल हई। इधर लाओ। सॉरी सर चक करल ही एक पुलिस वाला के फर्ज बा। अच्छा तू कौन स्टेशन से आइल हवा? साइदा पे रेलवे स्टेशन से सीधा ड्यूटी पर आगल बानी अरे सर। उस स्टेशन के बारे में ना पूछली। कोनो स्टेशन होई सर, ई कोनो जरूरी बा? अपन काम जरूरी बा। रउआ ओने जाके खोजी, हम एने जाके खोजतानी। जब फर्ज आवेला तो हम बड़ा ऑफिसर छोटा ऑफिसर ना देखिला सर। बाद में हम रउआ से माफी मांग ले। अब चला तानी सर। अरे बाप रे। भाभी भाभी आई भाई साहब। केहू आकर बोली कि हम पुलिस वाला है तो का घर में घुसा एकर लेबू? मतलब वो दोनों पुलिस वाला ना रहले। कौनो फ्रॉड रहले जौन पुलिस बता के धोखा देले आपके? गली में 4-5 लोगन के घर में चोरी भइल बा। अच्छा वो दोनों देखम कैसे रहले? दोनों के पेट बड़ा बड़ा रहल। एक टीका लगवले रहे और दूसर के माथा पे चंदन लगवले रहे। बड़ा अच्छा इंसान जैसन बात करत रहे वो दोनों। अरे वो लोग कहाँ बड़े? के बा सर? वो जौन पुलिस वाले रहले वो तो उहे वक्त चल गईले। छी। सर टोकन सर। हीला सर गाड़ी रख के 1 महीने से ज्यादा हो गई बा, एक्स्ट्रा लागी सर। हाँ, ये ले। ठीक बा सर। मत आव, हमरे रास्ते में मत आव। साले हम भी खाते तैयार हो गए बनी सन। जरूरत पड़ी तो तोरो का टपका दे सन। भैया जी का ऑर्डर बटे। का बे उदय मूर्ति तोर मामा हुए कि भंजा हुए? कायो कर खाते तू अपन जान दे चाहता रिस। चुपचाप हट जा। ए मार रे। देखा ऐसा मत कर, देखा ऐसा मत कर। हम बोल रहल बानी, मत कर ऐसे। पेट्रोल डाल। हम बोल रहल बानी, ऐसा मत कर। छोड़ दो, हटा, छोड़ दो। पता चली मत कर ऐसा। हेलो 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 मैडम, 1 मिनट, गाड़ी मत निकाल। ये का है? रुकी, रुकी, हमार हम गाड़ी के बता- काहे छुआ ताड़ा? ए हाँ, अरे सॉरी मैडम, गाड़ी रवा के बा और फाइल हमार। बाय।